सांस मालिक अपन गिणगे गल है बे कतई पूरी हो सके किया सांस बैठत 12 चलत 18 सोमत 32 यानी अब बैठे सताई करा तो आपनो सांस आवे नॉर्मल 1 मिनट का मां 12 सांस आवे अब जोड़ लियो भले 1 मिनट में 12 सांस आवे आप बैठे बिया टीपी को कोकन स्विच के टीपी हो तो ये बिंगो कोन कोनी जको नॉर्मल सांस आवे बिने चलत 18 आपा चालना नहीं जद 1 मिनट का 18 सांस आवे बैठत 12 चलत 18 सुमत 32 देखो काल कानी ले जाए कौन ले जाए आपा सो जावा जद आपन तो ठा पड़े कोनी फिर घर रखूं रखिंगो मैं रखिंगो तू रटू ऊं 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 नीरे सांस आवाज आवी करे।